गई और देख लो सुतल भी है क्या तोरा पीछी करे पिचा गई कहो महारानी भाई पिचा गई देखो नहीं ये सोया फा दिल भी का दू कहाँ पिचाइल बा देखी ना ए बाबा करे पिचा का साड़ी ना कहाँ से हुरबू का थरिया कहाँ से आई जवाब दी है खाई के एक थरिया तो के हम सब ना तो सब बोला तो के हम सब कर दिया बे घबरो मत देखा ना भाई मोले लागल बा यही हुआ हाल बा देख लोगी ना सब साइज में गंदे बा कहाँ पिछले भी है कहाँ साफ होल बा ना पूछे तो से ना कहाँ जगह खोई बुका से आए जवाब दी है भूगर भूगर का थरिया ना पिचाइल ह पिचाई ना पिचाई ह मामी ये कौन है रे उठ जा काहे मारता रू मामी कहे माता रू एकरा से क्या गलती हो गई है साड़ी फिर लिया है साड़ी सब फट गई भाई सब होल भाई साड़ी तकबा कहे माता काहे मारी मामी एकरा से गलती हो सकेला काहे कि आज तक कोनो काम ना कर ले भैया ई पढ़ाई करत रहिए हम के दोनों भाई बहन हमार माई बाबूजी दिन दिन भर धूप में जल के ठंडी में सुकुड़ के वो लोग हमने के पाई पाई रुपया जुटा के पढ़ावत रहे ए बाबू थोड़े थोड़े करके सीख जाई पढ़ाई के कना चली जे काम करे तब मिली खाएगा ना मिली मानता नहीं मामी लकड़िया रे लकड़ी कहीं ना मिलल मामी लकड़ी ना मिलल लकड़ी ना मिलल कैसे हुरबा खा के थरिया मामी क्या कही चारों ओर लकड़ी देखनी कहीं सुखल नहीं के हम कहाँ से तुर के लिए आई कहाँ से ले आई कहाँ से हुरबा थरिया कहाँ से आई हो ना ले लह मत ले मामी क्या है तू गुब्बारा दारू का है तू गुब्बारा दारू तो निको नटाया तोहरो आवे मामी मामी हो
सन तुम्हें वही है बोल के मामा हमारे मरली है तो जहाज के मुँह आदि माहौल खिया दो मुँह आदि दुनिया ना नहीं मामी हमने के मामा से ही बात कहबे ना करब जा भैया सवा के मामी खूब खियावली है भर पर खियावली है हां कहबे नु हां रे ते कहबे नु रे हां मामी मामी मामा से कह दे जा कि हाँ। मामी रोज रोज पूछ खियावेली हां बड़ी आदर करेली और हमने के आंख में आंसू ना देखे तो आएली तोरा आँख से आंसू मामा आज मामी हमने के इतना खुश हो के जैसे खाना परोसली खियावे खाती माई बाबूजी की याद आ गई ऐसे आंख से आंसू आ गए एक बात कही मामा कहा हमरा शिवा के हमरा साथी जाए हम दोनों भाई बहन अपना घरे जाए जा हम नहीं चाह कि जिंदगी में केहू के हमने के बोझ बनी काहे के हमारा चाहते ही मामा हमारे बाबूजी सिखावत रही कि केहू के आगे हाथ ना फैलैया मेहनत करके अपना जीवन की चला लिया मामा पर का कही मामा जग में माई बिना के हुए जग में माई बिना के हुए अरे सहाय ना होई केहू के तनो दुलारी माई ना होई केहू के तनो दुलारी माई ना होई जग में माई बिना के हुए जग में माई बिना के हुए सहाय ना होई केहू के तनो दुलारी बाके माई ना होई केहू के तनो दुलारी बाके माई ना होई मामा अपने सूखल पाखल खाके रखली सबके भरम बचा के अपने सूखल पाखल खाके रखली सबके भरम बचा के उनके आचरा से पढ़ी के रजाई ना हो केहू के जनो दुलारी बाके माई ना होई केहू के जनो दुलारी बाके माई ना होई मामा हमने की जाते नहीं जा एक तू ही बड़ा कि हमने के जीवन के बहुत बड़ा आधार बा मामी भी हमने के बहुत प्यार करेली तू जे कहत बड़ा हम तोहर बात समझत बानी लेकिन तोहर लो चल जेबो तो हमरा आगे पीछे की होई हो तोहर लो अपन देखत बड़ा बात ठीक है कहत बड़ा कि हम मर्द हई केहू के आगे हाथ फैलावल ठीक नहीं है मर्द जात खातिर बात ठीक ना होला जब ऐसा बात कहत बड़ा तोहर लो अभी नौजवान बड़ा लड़का बच्चा बड़ा हम बुढ़ पुरनिया बानी जब तोहर ऐसे विचार बा तो तू ठीक कहत बड़ा लेकिन हम काम की तोहर लो जानो घरे आराम करा हम फिर शाम के मिलब सुना हर एक इंसान पर एक न एक मुसीबत आवेला अगर हमन के पूरा परिवार मिल के एक साथ बैठ के रोल जा हमन के रोला से उला लौट के वापस आ सकता तो हमन के इहो कर सकत बानी जा लेकिन वो लोग लौट के वापस ना आई जा बबुआ चलो घरे आराम करा ये बताई मर आवेला लौट के जो मर तो आई ना मरे ये मर गइल वो लौट के आवेला
बतियाबो हम तारे से बतियाओ तारे सुना सब बात छोड़ा बाबू खैले हसा हाँ खुशी बबुआ केहू तो का हो तू देखला बाबू खैले हसा लड़का खा ले बड़ा सो ओ तारा खोला बड़ जाई जे एक का खोला उ 3 दिन भूख प्यास हमका ना लागी हाँ और लड़का तो टोंच खोले बड़ सो अच्छा तू कुछ खैला कि ना आ भाग मार जा तू नहीं अब तो पारी खाते रहले लड़का पारी खाते तो हो दियाई लो मो घर में ढुको अच्छा आई रे दादा जी अब घर में ढुकत कोई हाँ आई वो भौजी देखलो सी हमरा के आ घोरवे में घेर घेर के खियावे लागल घेर अरे के भाग मर दे हम भागोला रही तो हमार देखो त हालत खराब रही खाना में देख के भागत रहा खाना में देख के जबरदस्ती खियावत रहलियो बबुआ हां तोहारी रहन देख के हम बड़ी खुश रही ले चलो चाहे तू कतहू रहब आज जब खाना खाए के समय हो जाए अच्छा अच्छा दौड़ले बाबू टाइम से आ जाइए तोरा खाना मिल जाई आ नगदे भर पेट के खा लेली आ तू खा लेला नु भाग मर तुझे एकदम खुश हो जाइले हम हमरा का 2-4 दिन वही तरह खिया देता देखो त जब पानी चढ़ावा के पड़ी खाना खइला से पानी चढ़ल रे ओ मर्द हो तर जबरदस्ती खियावा चला हाँ तो ढेर मत खा ढेर खा लेबा तो ऊपर पानी चढ़वाई के पड़ जाई हां तो जा बतियाबो काना खैला और लेबा और खाए पूछी तही न मांगत रहे खाना दुख हाँ चुपचाप अपने में बतियावलो हमरे से कुछ मत कहलो हम कुछ केहू से बोलत नहीं की लड़ा लुड़ी भाई बा तारा मौगो से केकरा से तारा मौगो से बेहुदा कहीं के जब ना तब ये बात होश से बोलो होश में रहे रे उ मौगो कहल जाला कि मौगी से रे हुआ ते एक बेर औरी कहले रही तो हम दोसर बात सुनत रही ये सब तोरा बात पर ध्यान ना दे तो है रुको तारी हो मौगी चाहे मौगो सुन लाड़ा लूड़ी भइल बा कि झगड़ा भइल बा रे हां झगड़ा कहल जाला ओकरा के कि ओकरा के लाड़ा लूड़ी कहल ये मारता झगड़ा कर लड़ा लुड़ी पहिले हो चुप जब ना तब झगड़ा के फेर रहलो जा बतिया हां तो चुप जो हम बतिया तनी भाग सुनो का जी एगो बात याद आ गइल हो का बात ई याद आ गई कि मान ला कि परिवार लंबा चौड़ा हो गई पहले 2-3 आदमी रहनी है घर में हाँ सब जना मिल के 4 आदमी पप्पू से आ गई से अब 6 आदमी हो गई तो हमार विचार हो कि जौन हो बैल वाला 12,500 रुपया रखल गई बा हाँ उ रुपया ले तू सोनपुर के बैलहाटा मेला लगल बा हम मेला जैती एक जोड़ा बढ़िया बढ़िया बैल खरीद के लिए थी समय से अपन खेती हुई आज जब समय बची दूसरा खेत ले जाती जा तो 10 रुपया के आवक हो जाए हम के नून तेल के काम चल जाए दाढ़ी वाला बोल की नहीं दाढ़ी वाला दाढ़ी वाला बैल होले सरे रे दाढ़ी वाला बैल होला सा कि सींग वाला बैल होला सरे सिंह वाला बोल होला तो हां सींग वाला होला एगो बोल भौजी रखले पहले अब तो बछरू रखत रही हां एगो बोल रखले रहली बड़ा का ढढुलवा बोल रहा है बड़ा का ढढुलवा ओए हो दादा ठंडी का टाइम आई अब बनले ओटिया पुअरवा फेकोनी बनले ओटिया पुअरवा खोइला अब बनले ओटिया पुअरवा पीछे मार मर गई तो पुरानिया हो गई रहे ओकरा पचे ना ओकरा पेट में इतना छाती सुन हां तो मर गई कहने पैसा बा हां पैसा तो खर्चा हो गइल बा पैसा सहारा में पैसा खर्चा हो गइल बा दशहरा में कोने मेला कर हम हूं अच्छा दशहरा में मेला करे लोग पहले रुपया लेके मारो अगर मारो होय जात रहे पहला रुपया वाला कहीं मारवा कर लियो अरे हम कमन समाही बाला का पैसा हाँ रे दादा रे तो बाला का पैसा का कौन को किनाई लो रे कौन चीज हाँ? बाजे हाँ मगर सूद अच्छा होगा पैसा ओई बूढ़ घोड़ी का लाल लगाम होय देखबे मन होई देखो ए बड़ा बूढ़ा बाबा मन छागल किला का कौन काम रहल होई डर कसमा किला का कौन काम रहल हम मन ना का ए, बड़ा बुरबक बाड़ू हमरा का गोटे रुपावा दे देला रही तू तो होय उ कहत रे बाजार में जोती ते एगो बड़हन घंटी कीन देला रही थी घंटी का होय आ गरवा में पहुंचले तो घनर घनर बाजी तो बुझा जाए भौजी है मैं कोई होई चाहे बेहुदा
रे ई माल गोरू हो अरे हम गाय भैंस है का रे? ऊ गाय भैंस नु पहिरे लालो रे। गाय भैंस कौन बिया का? चुप रह। सुना तो पैसा उठ गेल बा। उठ गेल बा। पैसा एको गने खे रह गेल त नहीं। एगो काम सुन ला। का? तू जब से आइल बड़ू घर में सारा दिन तोहरे बात रहल बा, आज तोहार बात ना रही। जब पैसा उठ गइल बा तो तू चाहे केहू साहब किया जा, केहू मालिक किया जा, चाहे तू अपना नैहर जा, तारा आज कहीं से जाके 15,500 रुपया लेख हमरा के देवे के पड़ता। ठीक बा हम जा। हम मेला जाई तो जाई, जल्दी जा। सुनी बोलो। जाई ठीक बा हम आके बनई है तो पैसे नहीं चाहिए। अच्छा। हमने क्या होता? जल्दी आओ। भाई हो एगो काम करो, कहो पैसा उधैले बिया। पैसा धैले दिया। हाँ एक बार राती खान देखलिए परस में सूत के गिनत रहे गिनत। हाँ तो ते तो ई बात जान तो कबे ऐसे जे घर में जाली सामान ले आवे ले जाए, हम अगर घरे नहीं रहिले तो ई कुछ कहले तो दौड़ल चल जालिस। बाग मर दे तोरा, तू घरे ना रहला तो भौजी कहेले तो हमनु करी ले। हाँ मैंने घर के काम तू ही करलो, तब जब तू ही बड़े तो तार बाबूजी करी है के करी? ए, पैसा ली। ले लुका हो हम हम करिए बाजियो करिए। फट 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 बेहुदा कहीं का। कितना रुपया बा हो? 15,500 बा। 15,500 होई गिन लो गिन लो। हाँ जी 15,500 बा गिन ली। हाँ हाँ हो गया। 500 बा 200 बा नंबरी बा। पैसा तो ढेर बा हो। देबे 100 रुपया। ई का करबे रे? बाग मर जा तू नहीं हमरा के 100 रुपया दो। अच्छा तो 100 रुपया लेके का करबो? हम जाबे लखराव के मेला आ हम लिया रहिया जिलेबी। हाँ जब हमरा कोनो काम लागेला तो ले वही में तोरो लागेला अथी हो गया नो। ए मर जा बस सुन ओ ना देखो दरा ईटा की ओरे लइका छपटा तर रहिया जिलेबी भी ना। अच्छा तो तू जइबो गुरहिया जिलेबी खाए हां हमरा के 100 रुपया दो। आ घरे केहू रहत नहीं खाए, समय से जल्दी जाई हा, जल्दी गुरहिया जिलेबी खा के चली। बहुत जल्दी हम जाब 100 रुपया दो हम जाई। कर दो कितना बा हो? कितना भइली? हम 100 गो मंगनी है। तई कितना भइल है गिने में? हाय 5 गो 100 गो। हां 100 गो जान दर केकरा को जला? कितना कहले? 200 के। हां 200 के पढ़े के बेरा पढ़बे ना कइला। 200 के मारे बाबा जी बट बेहुदा। सुनो बोली। एकर कार तो जानते बड़ू है बा। अकेले मेला लेकिन ना जाई हम। बे पूरा का को लिया ली। हम गांव भर के लोग के थोड़ी कहत बानी। ये का भर के लोग के हम कहते नहीं कि बाबू पप्पू हमरे साथे जाई। हाँ जी पप्पू कहने का में आई है। वो अगर जाई बैल किनारे है तो हम पगहा पकड़ ले हम और पीछे पीछे पाना से हाके लगी। ठीक है तेजी से उनके घरे चली आई जा। ठीक है जाए। बाबू पप्पू पप्पू क्या बात है मामा? भाई देखो तार मामी है रुपया ले ली हो 15,500 बा। इतना रुपया क्या हुई? सोनपुर के बैलहाटा मेला लगल बा। अच्छा आ हमन मामा भगिना मेला हेलो हेलो एक जोड़ा बढ़िया बैल खरीदल जाई। टोन ट्रेवल मिला के दो ना। बैल आई तो अपनो खेती गृहस्थी हुई, दूसरा खेत में ले जाइए तो 10 गो रुपया आवे लगी, हमनी के काम चली। तो चल के चलो जल्दी चलो। देखो ना हमरा लखराव के मेले जाए खो नहीं आप भौजी दा एक में ए पियर की फराक वाली का हो? ए भौजी और कुल काम बरसन हो। हाँ और भौजी काम बरसन सुतल बारी सन। अच्छा यो काम करे भैया तनी हमनी के लेके चलो लखराव के मेला। तनी हमनी का 250 ग्राम जिलेबी किने के बाबू हो गुरहिया जिलेबी